मामा मंगला तू ठावे ठावे बिहर ए मंगले मंगला तोर मंगलवार सब प्राणी की कर उद्धार लो मंगला सर्व प्राणी की कर उद्धार बनरे रहिलु बन दुर्गा बोलाई ए काकोट पूरे मंगला बोलाऊ तुही आउ बांकी गड़े चर्ची काइलो मंगला तोर बांकी गड़े चर्ची काई करुणामयी जननी मात मंगला तू करुणामयी जननी ए कर कृपा बारे माता करे धोइनी कृपा करी बुटी त्रिनयनी लो मंगला कृपा करी बुटी त्रिनयनी खंडे खरपर धारिणी लो मंगला तू खंडा जे खरपर धारिणी आउ खंडे अछु मा महिषा तू मर्दिनी खड़गे उश्वासी लो एमे दिनी लो मंगला खड़गे उश्वासी लो एमे दिनी घन सारे विमानित मातो मंगला तोर घन सारे विमंडित ए घन सानु हेलो माव नव जड़ित घंटी घागुड़ी सदा पूरित लो मंगला घंटी घागुड़ी सदा पूरित उरज भूषण बामा लो मंगला तोर उरज भूषण बामा उदित कराओ मात पद कल्पना उमा कांतायनी नाम सीना लो मंगला उमा कांतायनी नाम सीना चौदह भुवने तू तल मंगला आ चौदह भुवने तू तो ए चंडी मुंड माल तोर गले शोभित चंडी नाम रे जगते ख्यात लो मंगला चंडी नाम रे जगते ख्यात छेना पणा बली जेते लो मंगला तोते छेना पणा बली जेते आ छामुठारे तोर भोग लगांती केते साग पणार बली सहिते लो मंगला साग पणार बली सहिते मालो ए मंगला मुंडरे देख खजूरी कोली आ मंगला मुंडरे मातो खजूरी कोली ए पिलाए खाइबे तोली लो मंगला देखे पिलाए खाइबे तोली
मुंडिया मारलो मुंडिया मारलो मुंडिया रे जंजाल न धर मोरे लो मंगला तू जंजाल न धर मोरे आउ जगत जननी तोते जणाए बारे जपी जणाए तोर छामुरे लो मंगला जपी जणाए तोर छामुरे सरे रत्नांबर लो मंगला तोर झिन सरे रत्नांबर आउ झटके गला रे तोर मंदार माल झड़ विपद हर मोहर लो मंगला झड़ विपद हर मोहर अधरात्र देखे माता गड़ी जाऊे निशा रात्र देखे मात गड़ी जाऊे झिंकारी राब देउछिलो मंगला तेणे झिंकारी राब देउछे निराकार जोगेश्वरी लो मंगला तू निराकार जोगेश्वरी आउ निखिलर मध्य तू ही अधिकारी निराश्रय को आश्रय करिल मंगला निराश्रय को आश्रय करी टाकी रही अच्छी जीवल मंगला मो टाकी रही अच्छी जीव आ टिकी दियल मते करुणा नाव तब बाहु तले दियो ठावल मंगला तब बाहु तले दियो ठाव मालो ए माँ तू क्या है चलो माँ हेलो हेलो माँ तू क्या है चलो माँ मो किए आस्ती तू जान कि रे मु न जाने से ना पचारुची जानिया को चाहूचु हाँ आगु आगु कह माँ कह ओ मंगला महापुर आसछन्ती तू कोन मानस करथिलु देबाउ तांगु देइछु मु देइन दे मु माँ को पचारुची पचारना तांगे देबाउ पड़ियो ताके दबा पड़ियो कि कोन जानिछु बिरी बोता कदली चोपा नडिया कथा एरा सब माँ मोर कोन हचलो माँ तोर जा हची ता हम कहबी हैं तोर गोटे कोन हची जानिछु हाँ तोर गोटे कंसा हची जी कंसा जी हाँ कंसा हमर तो नाइ रस रस ले तो हेडी तो भाषा रे रस मो भाषा रे कंस ओ महापुर इंग्लिश भाषा हमर ओडिया भाषा आइलो मा ओ आरो गोटे मेंढा हजी मेंढा हजी जी बोले मते जदी दब बोले मो कहबी तोते मेंढा देबिलो माँ आ कोन दबु तोते गोटे बोदा देबिलो माँ मते दबो हेडी बाଳ ବାଳୁକା गोटे दबु बोले मु तते कहबी हाँ बालू बालू बोदा देबी हाँ देबी दबु बोले मो कहबी रे भक्त दते कह माँ ओ ଆଉ ଗୋଟେ କଥା ରହିଗଲା ମୋର କଣ ପଚାରୁଛୁ ପଚାରେ ତୁ ତ ପଚାରିବି ଆଉ ପଚାରେ ମାଲ ଓ ମୋ ପେଟ ଫଳୁନି ଲୋ ପେଟ ଫଳୁ ନାହିଁ ହଁ ପେଟ ଯଦି ଫଳୁ ନାହିଁ ହଁ। ତୁ ମୋ ପାଖରେ ଗୁହାରିଆ ପଡେ ମୁଁ ତୋର ପେଟ ଫଳେଇବି ହେଲେ କେତେ ଦିନ ଗୁହାରିଆ ପଡିବି ତୁ ଆସିବୁ 12 ରାତିକି ଆସିଲେ ହଁ। ତତେ ସକାଳ ଘଣ୍ଟେ ରାତିକି କହିବି ମୋର ତ ଫଳୁନି ହଁ ମୋ ଭାଇ ପଦର ଫଳୁନି
तार हेले फळेई देबी मोर जदी मानसिक पूर्ण करिवो तार मु हेले फळेई देबी मो भाई रो हां तार तो केते बायना बाहरची सब जदी भारी जी हां मो सब एडी मोर जदी जगत रे जदी मोर बाना उड़ेइबो मु तार मानसिक पूर्ण करिवि हलो मा ओ बाना तो तास रे उडुची आ कोन बाना उडेइला तास रे केमि उडुछ रे भक्त आ बाना लगेले बाना उड़िबो मोर ओ बाना उड़िबो से हां गोटे काम करू ना कोन करी क ओ बाना उड़िबो मा आ कि तळ बाना उड़िबो कि ऊपर बाना उड़िबो मा नाई रे भक्त हां मोर बाना उड़िले जगतर लोक देखिबे हैला तोरा जानिबे हां हां गा गितरिगा ये भगवती भारती लोघेन नमस्ते मालोघेन नमस्ते मालोघेन नमस्ते भैरवी बाना उड़ुछि जगते मते भय लागू अछि चिते लो मंगला मते भय लागू अछि चिते निराकार जोगेश्वरी लो मंगला तुझे निराकार जोगेश्वरी आउ निखिलर मध्यरे मातो धिकारी निराश्रय को आश्रय करिलो मंगला निराश्रय को आश्रय करी मंगला मंगला मोर सर्व मंगला ए मंगला मंगला देखे घट मंगला सर्व प्राणी कर खेला लो मंगला सर्व प्राणी गुत करो खेला ठिके दंड पानी भणिल मंगला देखे ठिके दंड पानी भणी ए ठाकुराणी पदे मुई जणाए पुणी ठाब दिहंतु त गोसा मणिल मंगला ठाब दिहंतु जे गोसा मणि डिपनानी डिपनानी लो एक कसी येडा महापुर पसर करू अपसर करे মা তো তো জগতর জননী আসছিল মা লোক কি সত ভাবিবে सत भाबिबे ମୁଁ ଗୋଟେ ମୁଦ ପଚାରିବି ହଁ ବେଲେ ଏ ଜନଗତର ଜାଣିବେ हेलो ତୁ ମା ଆଇଛୁ କି ବାପା ଆଇଛୁ मो के आस्ते तू जाननु कि रे ମୁଁ ଜାଣିଛି ଯେ हां ମୁଁ ସିନା ଜାଣିଦେଲି हां ତ ସମସ୍ତେ ଜାଣିବାର ଅଛି जगतर लोक जानिबे मते जदि न जानचती मते आजिरो किए पूजा करिवे नाही କାହିଁ ପୂଜା କରିବୁ ଭୋକ ରହିବୁ आओ ଖାଇବୁନୁ ନାଇଁ ମୁଁ କିଛି ଖାଇବିନି ମୁଁ ଜଗତର ଲୋକ ଯଦି ନ ଜାଣୁଛ ତୁ ଯାହା ମତେ ପଚାରିବୁ ମୁଁ ଯଦି ଯାହା ନ କହିପାରୁଛି ହଁ ମତେ ଆଉ କିଏ ପୂଜା କରିବେ ନାହିଁ ମୋ ଜାଗାରେ ମୁଁ ପଳେଇବି ଇଏ 100 କେଜି ଚାଉଳ 40 କେଜି ଟମାଟୋ ହଁ 60 କେଜି ବାଇଗଣ ହେଁ 2 ଘଣ୍ଟା ହବ ପାଣି 4 କୁଇଣ୍ଟାଲ କାଠ ଯୋଉ କୁଆଡେ ଯାଉଛୁ ମା ଏଟା କୁଆଡେ ଯାଉଛି ବୋଲେ ହଁ ମୁଁ ସବୁ ବସ୍ତୁ ଆଣି ମୋ ପେଟରେ ଭକ୍ଷଣ କରୁଛି ସବୁ ଭକ୍ଷଣ କରୁଛୁ ହଁ ହଁ ହଉ ମୁଁ କଣ ଧରିଛି କହ ସମସ୍ତେ ହୁଳ ହୁଳ ପକାନ୍ତୁ ହରିବୋଲ ପକାନ୍ତୁ ଭକ୍ତ ହଁ କଣ ମୁଁ କହିବି କିରେ ହଁ କହ ମୁଁ ଦେଖେଇବି ଆଉ କଣ ଧରିଛୁ କହିବି କହ ମୁଁ ଆଜି ସତ୍ୟ କଥା ଯଦି ନ କହିବି ହଁ ମତେ କେହି ପୂଜିବେ ନାହିଁ କେବେ କାହିଁ ବୁଝିବୁ କି ମୁଁ ଆଜି ସତ କଥା କହିବି କହିବୁ କଣ ଧରିଛୁ କହିବି କିରେ ଭକ୍ତ କହ ତୁ ଧରିଛୁ ଗୋଟେ ହଁ ମନ୍ଦାର ଫୁଲ ଧରିଛୁ ରେ ଭକ୍ତ ଦେଖ ଜଗତର ଲୋକକୁ ଦେଖା ମନ୍ଦାର ଫୁଲ ହଁ
ଏ ବାପ ସତ ହେଇଗଲା ଦେଖିଲୁ କିରେ ମୋର ମାଲ ସତ୍ୟ ଦେଖିଲୁ ହେ ମା ମା ଓ ଜଗତ ମାଲ ମା ତ ଗୋଡା ଦଲ ମାଲ ମା ମାଲୋ ଓ ଏ ମା ଓ ଏ ଡାଳ ଖାଇ ମା କଣ କହୁଛୁ କରେ ଭକ୍ତ ମୋ ପିଲାକୁ ଯଦି ସେମାନେ ଠିକ କରିଦବୁ ମୁଁ ତତେ ବଡ ବଡ ଶୁଖୁଆ ଆଣିକି ଦେବି ତୋ ପିଲାକୁ ଠିକ କରିଦେବି ମୋ ପାଖକୁ ଧରି ଆସେ ମୋ ପାଖରେ ମୁଣ୍ଡିଆ ମାରେ ତାର ମାନସିକ ମୁଁ ପୂର୍ଣ୍ଣ କରିଦେବି ରେ ଭକ୍ତ ହଲୋ ମା ଓ ମୋ ପିଲା କଣ ଦିନକୁ ଦିନ ଶୁଖି ଶୁଖି ଯାଉଛି ଦେଖିଥିଲ ମା ତୋ ପିଲା ଦିନକୁ ଦିନ ଶୁଖି ଯାଉଛି ବୋଲେ হয় রে ভক্ত তো পিলা দিনକୁ ଦିନ ଶୁଖି ଯାଉଛି ବୋଲେ ରାତି 12ଟାରେ ହାଇଡି ରାତି 12ଟାରେ ଯାହା ଘରେ ତା ଘରେ ପଶି ଯାଉଛି ସେଥିପାଇଁ ଦିନେ ଦିନ ଶୁଖି ଯାଉଛି ମତେ ନଡିଆ କଦଳୀ ଭୋଗ ଦବ ମୁଣ୍ଡିଆ ମାରି ଯାଉଛି ମୁଣ୍ଡିଆ ମାରଲ ଅନଉଛୁ କଣ ବା ଆଶୀର୍ବାଦ लो ମା ହଲୋ ମା ଓ ମୋର ଏ ପିଲାଟାକୁ ଟିକେ ଦେଖିଥିଲ ଇଏ କଣ କରୁଛି ଜାଣିଛୁ କି ରେ ଏ ମାଲୋ ରାତି ଦିନ ଖାଲି ଟୋକା ଖୋଜୁଥିଲା ଆଉ ଇଏ କଣ କରୁଛି ରାତି ସାରା ବୁଲି ବୁଲି ସେଜରେ ମୁତୁଛି ରେ ଭକ୍ତ ସେଜରେ ମୁତୁଛି ଆଉ ଗଲା ଆଉ ହେଲା ମୁତଟା ଟିକେ ବନ୍ଦ କିନ୍ତି ହବ ଟିକେ ବ୍ୟବସ୍ଥା କରେ ହଲୋ ମା ସେଜରେ ମୁତୁଛି କିଲୋ ମା ଜୁଇଁ ପିଲା ଶୋଇଥିବ ମୁତି ଦେବ ବୋଲି ହଇରାଣ ହବ ନାଇଁ ନାଇଁ ହେଁ ମୁତିବୁନି ତ ନହେଲେ ଢାଳ ରଖିକି ଥିବୁ ତା ଢାଳରେ ମୁତି ଦଉଥିବୁ ତାର ମାନସିକ ମୁଁ ପୂର୍ଣ୍ଣ କରିବି ରାତି ଘଣ୍ଟାରେ ସେ ଆସିବ ତାକୁ ମୁଁ ଏଠି ବରଦାନ କରିବି ମୁଣ୍ଡିଆ ମାରି ସେ ଯାଉ ମାଲ ସେ ବାକଡେ ବାକଡେ ଯାଉଥିଲା ତା ଟିକେ ସଳ କରେ ହେଲେ ମୋ କଥା ଟିକେ କହୁଛି ମା ତୁ କିଏ ଆଇଥିଲ ମୋ କିଏ ଆଇଛି ଜାଣିନୁ କିଲ ମୋ ମା ଆସିଛି ପରା ଲ ମା ଆଇଛି କିଲ ଆଉ ତୋର କଣ ଆଇଥିଲ ମା ମୋ ଆସିଛି ଲ ଆଲୋ ମୋ ମଙ୍ଗଳା ମା ଆସିଛି ମା ଆଇଛି କିଲ ଆଉ ମତେ ଗୋଟେ ଦିନଷ୍ଟ ମୁଁ ଆଗେ କହିଥିଲି ଯେ ମେଇଲାନି ସେ ଦିନଷ୍ଟ ଆମର ଯାହା ଦଉଛୁ ଦେ ଗୋଟେ ନାଲି ଆମ୍ବୁଡି ଦେ ତତେ ସବୁ ଦେବି ଆଉ ଇଏ ଦେଇ କହୁଛେ ସାତ ଗୋଡା ବୁଢା ମୋ କାଳିଶୀ ତୋ ପାଖରେ ରହିବ ଆଉ ଦିନରେ କିଛି କରିବ ନାହିଁ ରାତି 12ଟାରେ ମୋ ପାଖକୁ ଆସିଲେ ତୋର ପେଟ ଫଳେଇ ଦେଇ ମୋ କାଳିଶୀ ଧରି କୋଳରେ ଖେଳିବ ବୋଲେ ତତେ ଗୋଟେ ଗଞ୍ଜା କୁକୁଡା ଦେଇ ନାଲିଆ ଗଞ୍ଜାଟି ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ ଦେବି ଦାନ୍ତ ନ ଲଗେଇ ଗିଳି ଦେବୁ ହେଲା ଆଉ ଏଇଠି ମୋ ପାଖରେ ଶରଣ ପଡି ମୁଣ୍ଡିଆ ମାରି ଯା हेलो